ஸ்ரீமதே ராமானுஜாய நமக சுப்பிரபாத்தம் துயில் எழுப்புதல் எந்த ராமானுஜமுனி கைங்கரியசபா திருமுற்றத்து அடியார் குழாங்களுக்கு சபா சார்பாக அநேக மங்களா சாசனங்களை தெரிவித்துக் கொள்கிறோம் ராமானுஜ சதுஸ்லோகி அகிலாத்ம குணாபாசம் அஜான திமிராபகம் ஆசிரிதானாம் சுச்சரணம் वन्दे अनन्तार्यदेशिकम् श्रीमत् रामानुजाचार्य श्रीपादाम्बोरुहद्वयं सदुत्तमाङ्गसन्तार्यम् अनन्तार्यमहं भजे श्रुतिषु स्मृतिषु प्रमाणतत्त्वम् कृपया लोक्यविशुद्धया हि बुद्ध्या அகிருதாஸ்வதேவபாஷ்யரத்னம் ஜயராமானுஜகஸ்திதாம் நீத்தியம் எம்பெருமானாரே எவ்வித பலனையும் எதிர்பாராமல் ஸ்ருதி மற்றும் ஸ்மிருதி ஆகியவற்றை பிரமாணங்களாக கொண்டு நீவீர் ஸ்ரீபாஷ்ய அருளிச் செய்தீர் இப்படிப்பட்ட நீவீர் ஹஸ்திகிரி என்னும் காஞ்சியில் எப்போதும் வாழ வேண்டும் ஸ்ரீமதே ராமானுஜாய நமக ஆழ்வார் எம்பெருமானார் ஜீயர் திருவடிகளே சரணம் श्रीमते रामानुजाय नमः पञ्चाङ्गश्रवणं गोविन्दः गो विन्द, गो अस्य श्रीभगवताः महापुरुषस्य श्रीविष्णोराज्ञया श्री प्रवर्तमानस्य आद्यब्रह्मणः द्वितीयपरार्थे श्रीश्वेतवराहकल्पे वैवस्वत मन्वन्तरे तमे कलियुके प्रथमे बाते जम्बूद्वीपे भारदवर्षे बरदघण्टे मेरोः दक्षिणे पार्श्वे अस्मिन् वर्धमाने व्यवहारिके षष्ट्याः संवत्सराणां मध्ये क्रोतिनाम संवत्सरे उत्तरायणे कृष्णपक्षे शिशिरऋतौ मीनमासे प्रथम्याम् अस्यां शुभदितौ भानुवासर युक्तायां चित्रानक्षत्रयुक्तायां श्रीविष्णुयोग श्रीविष्णुकरणशुभयोगशुभकर्ण एवङ्गुणविशेषेण विशिष्टायाम् अस्यां शुभदितौ श्रीभगवदाज्ञया भगवत्कैङ्कर्यरूपम् अद्य करिष्ये श्रीमते रामानुजाय नमः ஆழ்வார் எம்பெருமானார் ஜீயர் திருவடிகளே சரணா